प्रणाम सा, मम्मीज किचन में आप सबरो स्वागत है। आज मैं बनावा जाई रही हूँ राजस्थानी स्टाइल में आलू पराठा। इन्हें सीखनो बहुत ही आसान तरीको है। इन्हें बनावा हारू मैं आप सबने अच्छे ती सब चीज़ें समझा दूँ, तो वे घर में आसानी ती बना सको। तो मैं अबे आलू पराठा बनावना चालू करूँ। इन्ने वास्ते मैं आधा किलो आलू लीधा है, अने अच्छा पानी ती धोया है, अने आधा भाग में कट करिया है, अने पानी में उबालवा हारू मैं 15-20 मिनट गैस पे रखिया है। मसाला बनावा हारू अपन एक मिर्ची, आधो नींबू, कस्तूरी मेथी, सूको थोड़ो पुदीनो ने कटा हरा धनिया ले लो। मसाला में अपन सोजे हल्दी, जीरू ने धनिया पाउडर, मिर्ची पाउडर ने नमक। हमें एक प्लेट में अपे 2 कटोरी आटो लोला, वन्ने में नमक डालोला थोड़ो सो स्वाद अनुसार, थोड़ोक मूंगफली रो तेल नोकोला, ने मोण करीन अच्छे ती आटो करीन, पछे इन्ने में धीरे धीरे पानी डालेन सॉफ्ट थोड़ो सो टाइट आटो लगावोला। विन्ने वती अपरा आलू तो तैयार विया परा है उबलेन, ने हमें इना छिलका निकालोला, ने अपे आलू रो मसालो तैयार करोला, ने अपरो आटो तो 10-15 मिनट वास्ते सेट विया वास्ते रखियो परो है। ने हमें आलू मसाला बनावा वास्ते अपन आधा चम्मच हल्दी सोजे, ने आधा चम्मच जीरू सोजे, आधा चम्मच धनिया पाउडर सोजे, ने स्वाद अनुसार मिर्ची सोजे, ने स्वाद अनुसार नमक डालोला। इन्ने वती अपे बारीक कटी हुई हरी मिर्च डालियोला, पसे हरा धनिया डालोला, पसे थोड़ी कस्तूरी मेथी लीधी थी, विने मिक्स भी करोला, ने जो पुदीनो तो सूको पुदीनो, वन्ने थोड़ो सो हाथ थी क्रश करेन वन्ने में घालियो परो, ने ऊपर हाथ थी जो आधो नींबू है, वन्ने मसाला में पक डालियो, ने अच्छे थी पसे हाथ थी मसाला ने मिक्स करियो परो। वन्ने वती मिक्स करीन अने 5 मिनट मसाला ने ठंडो वेवा देयो। ने हमें अपरो आटो तो रेडी वियो परो है। हमें आटा वास्ते अपे प्लेटन लेवोला थोड़ो सु, ने छोटी छोटी लोई लेवोला, ने छोटी पेला रोटी बनावोला। थोड़ो आटो जाड़ो इस लेवोला, थोड़ी रोटी बनावोला। हमें अपे मसालो अन्ने में थोड़ो ज़्यादा लेनो है, तो अपरे थोड़ो चम्मच, 2 चम्मच जित्तो मसालो लेजो, ने अन्ने हल्का हाथों ती चारों तरफ ती अन्ने गोल फोल्ड करनो है, एकदम लड्डू रे चिकन गोल बनावनो है। ने ऊपर रो जो एक्स्ट्रा भाग वे, वने काटिन अलग करनो है। ने पछे अन्ने हाथे ती धीरे धीरे दबावे इन पराठा ने थोड़ो हाथे ती बड़ो करनो है। बेलन तुरंत ही बेलन नी करनो है, धीरे धीरे बड़ो करियो ने पछे धीरे धीरे ऊपर बेलन ती, हल्का हाथ ती बेलन ती बेलेन, अच्छे ती चारों तरफ ती बेलेन, तो मसालो सब जगह सेट वेला। इन्हें मसालो बिल्कुल बारे नी रहे। हमें तवा में अपे गैस चालू करियो है, तवा में अपे परोठा मेलियो, हमें अन्ने दोनों तरफ ती, एक तरफ ती पलटियो ने धीरे धीरे अपे मूंगफली रो तेल इन्हें दोनों तरफ लगावोला ने पछे अपरो परोठो धीमी आंच माथे हीनतो रही ने अन्ने चम्मच रे मदद ती दोई तरफ ती अपे सिकावता रहियो। 5 मिनट में अपरो परोठो वणीन तैयार हुई जाए। हमें धीमी आंच माथे अन्ने 2-4 मिनट पका लो ने अपरो परोठो एकदम वणीन तैयार वियो परो। अपे अन्ने मसाला दही हाथी खा सको ने बच्चा भी खा सके आराम ती। ने मसाला दही हारू अपे बस जीरू ने पुदीना पाउडर। दही भी तैयार वियो परो है। ने हमें ओ परोठो मैं थानो बतावे रही हूँ। बहुत ही अच्छो और बहुत ही मज़ेदार है। और सुबह सुबह रो नाश्तो आप सबरे वास्ते है। आप भी बनाओ घरे, आराम ती सीखो।